बेलू कुआरे सद पठा ही बाहर आसमा ये बस गप सप टे हम हाँ अजा आस आस बनस्ते डाकिला गज बनस्ते डाकिला गज बरस के थारे आसी रज हाँ करिबा समौज अजा मोर करिबा समौज अजा आसना टिके रज बुल देके आसिया आलो मो सजना छुई आलो मो सजना छुई तो साथे कले तो मौज मुही लो रागी बोलो तोर आई नातुणी लो रागी बोलो तोर आई आलो ये नातुणी तू कौन जानिनु तो आई परा सब बेले घेरे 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 कट कट मट मट रज दोली कट मट रज दोली कट मट आई साथी हेला कोठी भेट हे केमिति धइल हाथ अजा मोर केमिति धइल हाथ सत कहब अजा आई तमर कोठी भेट होला जाइथिली देखी नाट नातुणी जाइथिली देखी नाट आई बसिथिला पकेई चट लो आखिरे माहिला चोट नातुणी लो आखिरे माहिला चोट आलो ये नातुणी तो आई परा हाँ हिरोइनटा आ तमे को काम की बाड़ी रे पान बरज बाड़ी रे पान बरज आई प्रेम बोधे मीठा दरज हाँ कल तल म्यारेज अजा मोर कल तल म्यारेज अजा तमे सेते बेले भी लव मैरेज करथिलो तमे भारी दुष्ट चौधुरी घर झिया चौधुरी घर झिया चोरी करी नेला मोर हृदय लो आई तोर गुआ घिया नातुणी लो आई तोर गुआ घिया आलो ये नातुणी बुझलु तो आई परा मत आगो नाई निमाइला अरुआ चाउल खीरी अजा अरुआ चाउल खीरी आईर बयस 17 परी हाँ 70 गलाणी पूरी अजा मोर 70 गलाणी पूरी अजा जाहाको तमे बाछी बाछी आइडिया गफारे गजरा मली गफारे गजरा मली तेली लगाउची फ्यारेन लभिली लो आई तो ओनार कली नातुणी लो आई तो ओनार कली आलो ये नातुणी तो आई को जेतबेले देखिबू सब बेले से 100 पाउडर लगाउथबो आ लिपस्टिक लगाउथबो चकीरे पेसिली जाई अजा चकीरे पेसिली जाई को कळाटा खाउछि आई हो एबे भी सुंदरी से अजा मोर एबे भी सुंदरी से जहा को अजा आई तो हीरोइन को काटी दबो ठाए सप्ताहरे थरे पालर जाए से डेली तो जूस पिए आई तोर डेली तो जूस पिए आलो ये नातुणी पेलसन पैसा जाक जहा थला सबू नहीं पार्लर रे खटई देला जाऊ तुक कण आनी थिलटी
ଗଛର ଅଠା ନାତୁଣୀ ଶିରିଷ ଗଛର ଅଠା ରାଲେ ସାଇକେଲ ରେଡିଓ ଘଣ୍ଟା ଲୋ ପୁଣି 5 ହାଣ୍ଡି ମିଠା ନାତୁଣୀ ଲୋ ପୁଣି 5 ହାଣ୍ଡି ମିଠା ନାତୁଣୀ ଯୌତୁକରେ ଯୋଉ ରାଲେ ସାଇକେଲ ଆଇଥିଲା ସାଇକେଲ ପଛରେ ବସେଇ ବୁଲିଲା ବେଳେ ଆଇକି ତୋର ପୁରା ସମସ୍ତେ ଅନାନ୍ତି ପାନକୁ ସୁଆଦ ଗୁଆ ଆଚ୍ଛା ପାନକୁ ସୁଆଦ ଗୁଆ ଆହା ପାଲିଙ୍କି ଚଢାନା ତୋଳା କନିଆ ହେ ଥିଲ ତୁମେ ବାହା ଅଜା ମୋର ହେ ଥିଲ ତୁମେ ବାହା ଅଜା ତମ ବେଳେ କଣ କାର ଥିଲା ଶୁଣୁ ନାତୁଣୀ କହୁଛି କଣ କଥା ଅରୁଆ ଚାଉଳ ଆଣ ନାତୁଣୀ ଅରୁଆ ଚାଉଳ ଆଣ ସଜେଇର ସଣି ଫୁଟେଇ ବାଣ ଲୋ ଯାଇଥିଲି ତୋରାଣ ନାତୁଣୀ ଲୋ ଯାଇଥିଲି ତୋରାଣ ଆଚ୍ଛା ସତରେ ନାତୁଣୀ ଯେତେବେଳେ ବାହା ହବାକୁ ମୁଁ ଯାଇଥିଲି କି ବାଣ କି ଗଛ ବାଣ କି ଗଡମା ବାଣ ଏ ଗାଁ ଲୋକ ଯାକ ତାଟକା ହେଇଗଲେ ଗଛରେ ପାଚିଲା ବେଲ ଆଚ୍ଛା ଗଛରେ ପାଚିଲା ବେଲ ତାପରେ ହନିମୁନ ପାଇଁ କୁଆଡେ ଗଲ ହେ କେତେ ପୁଣି ମଜା କଲ ଅଜା ମୋର କେତେ ପୁଣି ମଜା କଲ ଆଚ୍ଛା ଅଜା ତମେ କଣ ବାହାଘର ପରେ ପୁରୀ ବୁଲିବାକୁ ଯାଇଥିଲ ପଞ୍ଜୁରୀ ଭିତରେ ଶୁଆ ପଞ୍ଜୁରୀ ଭିତରେ ଶୁଆ ବୁଲି ଯାଇଥିଲୁ ଆମେ ତ ଗୋଆ ଲୋ ହନି ଝରୁଥିଲା ନୂଆ ନାତୁଣୀ ଲୋ ହନି ଝରୁଥିଲା ନୂଆ ଆଲୋ ଏ ନାତୁଣୀ ଖାଲି ଗୋଆ ନୁହଁ ବା ଏ ବମ୍ବେ ଦିଲ୍ଲୀ କଲକତା କୁଆଡେ ଯାଇଛୁ ଗୋଲାରେ ପାରିଲି ବଡି ଅଜା ଗୋଲାରେ ପାରିଲି ବଡି ହେମା ମାଳିନୀକୁ ଧର୍ମେନ୍ଦ୍ର ଭଳି ହଁ ତମ ଦୁହିଁଙ୍କର ଯୋଡ଼ି ଅଜା ମୋର ତମ ଦୁହିଁଙ୍କର ଯୋଡ଼ି ଯାହା କୁହ ଅଜା ତମ ଦୁହିଁଙ୍କର ଯୋଡ଼ି ପୁରା ଅଲଗା ପ୍ରକାର ପୁରୁଣା କୁଜା ଭୁଲି ନାତୁଣୀ ପୁରୁଣା କୁଜା ଭୁଲି ମୁଁ ହେଲେ ପୁଷ୍ପା ସେ ମୋ ଶ୍ରୀବଲି ଲୋ ଭାଇରାଲ ଆଜିକାଲି ଆମ ଯୋଡ଼ି ଭାଇରାଲ ଆଜିକାଲି ପୁଷ୍ପା କୁଆଡେ ଝୁକେଗା ନାହିଁ ସେତେବେଳେ ଆମ ଯୋଡ଼ି ଭାରି ଡାକେ ମୁଁ ଜିତେନ୍ଦ୍ରକୁ ସିଏ ଦେବି ମୁଁ ମିଥୁନକୁ ସିଏ ଯୋଗିତା ବାଲି ଅଙ୍କା ବଙ୍କା ଗାଁ ବାଟ ଅଙ୍କା ବଙ୍କା ଗାଁ ବାଟ ତମରି ଯୋଡ଼ିରେ ପଡ଼ିନି ଫାଟ ହେ ଇଏ କୋଉ ପ୍ରେମ ପାଠ ଅଜା ମୋର ଇଏ କୋଉ ପ୍ରେମ ପାଠ ଶୁଣୁଥା ବୁଝୁଥା ତମ ଦୁହିଁଙ୍କର ଯୋଡ଼ି ପୁରା ଟୁଆଁ ଟୁଇଁ ଅମାର ଭିତରେ ଧାନ ନାତୁଣୀ ଅମାର ଭିତରେ ଧାନ 7 ଜନମର ଆମ ବନ୍ଧନ ଲୋ ନୁହେଁ ଆଜିକାଲି ପ୍ରେମ ନାତୁଣୀ ଲୋ ନୁହେଁ ଆଜିକାଲି ପ୍ରେମ ଦେଖିଲୁ ନାତୁଣୀ କେତେ ବର୍ଷ ହେଲା ଆମ ଯୋଡ଼ି ସେମିତି ରହିଛି ଆଜିକାଲି ପିଲାମାନେ ଏ ବାହା ହେଇକିରି ଅଷ୍ଟମଙ୍ଗଳା ବାସି ଛାଡ଼ପତ୍ର ରଜ ତିନି ଦିନ ଏହି ପୋଡ଼ ପିଠା କାଟି ଦେଲାଣି ଆଇ ହେ ଚାଲ ବୁଲି ଯିବା ଖାଇ ଅଜା ମୋର ଚାଲ ବୁଲି ଯିବା ଖାଇ ପୋଡ଼ ପିଠା ତ କିଏ ଆଣିଲା ଅବିକା ଚାଲ ଟିକେ ଝୁଲି ଦେଇକି ଆସିବା ପିଠାରେ ନଡ଼ିଆ ପାତି ନାତୁଣୀ ପିଠାରେ ନଡ଼ିଆ ପାତି
भारी मिठा तोर आई पिरती लो सीए मो जीवन साथी नातुणी लो सीए मो जीवन साथी। हाँ नातुणी आई तोर भारी भल पाए मते 7 जन्म कौन 100 जन्म पाई से मोर। रजदोली कटा माट रजदोली कटा माट मोजा मुंडारे सुना मुकुट लो दिसु थाए झट झट अजा मोर दिसु थाए झट झट। लखेरे गोटे नातुणी शुणिलु लखेरे गोटे नातुणी सुआ पाउडर देवी लोकिणी लो मन कथा तोर जानी नातुणी लो मन कथा तोर जानी। हाँ नातुणी ता मोर भारी बढ़िया जहा कहबू सब किणी काई आनी थोई देबी तो आगे वो अजा परी किए हो बाबा 3 दिन रजा शेष अजा 3 दिन रजा शेष खेली बाकी अजा लुडु तास तेणे आई डाकिलाणी आस अजा मोर आई डाकिलाणी आस अजा आसुना लुडु पले पके दबा आई डाकिलाई। बरस कबार मास बुझिलु बरस कबार मास आसिब ए रज आर बरस ओठरु न सरु हस नातुणीर ओठरु न सरु हस। नातुणी ए बरस तो रज गला पुणी आर वर्ष को आसिबो आर वर्ष को सेंती अपेक्षा करता आउरी गोटे गीत एंती तैयारी करिया।